सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया न्ह्यानाच्वंगु स्थायी समिति मुँज्या वंगु शुक्रबार सिमा कचवाँय् खँय् सहलह जुल। वइगु दिंलय् एमसीसी परियोजना व पार्टीया मेमेगु दुनेया कचवं नं सहलहस वइ हे तिनि। थ्व बाहेक मुँज्यां कोरोना भाइरस नाप स्वाःगु छगू भ्रमयात नं पित हयाब्यूगु दु। शुक्रबारया मुँज्या दुथ्याःपिं नेतातय्गु गःपतय् वचुगु रंगया कार्ड थें जाःगु क्वखायेतःगु खने दु। ज्याकुया ज्याकःमि व्यक्तियात म्हसीका पौ क्वखायेतःगु थें खनेदुगु थ्व कार्ड कोरोना जन्तर खः। भाइरस ब्लकर धइगु थुजाःगु कार्ड क्वखाया जुइबलय् कोरोनापाखें तापाइ धइगु वैज्ञानिक रूपं प्रमाणित धाःसा मखु। तर नेतातय्गु पहुँचया थ्यने धुंकाः न्हापा वा लिपा, तर थ्व कार्ड जनस्तरय् नं खंके फु। थुजाःगु म्वाःमदुगु ज्यां छथी ला ध्यबा खर्च, मेथी जन्तर तया जुइबलय् झन कोरोना पुनीगु जक खः कि धइगु ग्याःचिकु नं ब्वलंकेमाः।